आपणी तो गाड़ी चाल जी नाथ जी, गुरु गोरखनाथ की किरपा स्यूं, पर थे आपणे समाज का जिका लोग रहण लाग रह्या झोंपड़पट्टी में, कोई बां वास्ते आवाज उठाओ। भाई मंत्री बण गयो, बिंगो कोई फायदो तो उठाओ थे। आज तू इयां समझ ले के मैं सारे घुमंतू लोगां की आवाज लेके ही जाण लाग रह्यो हूँ, पण तेरे जिद के कारण जाण लाग रह्यो हूँ। मन्ने ठा है वो बड़न दिया है कोनी नी, पर चलो, कोशिश करने वालों की हार नहीं होती। अरे द्वारपालो, मिनिस्टर से कह दो, अरे द्वारपालो, मिनिस्टर से कह दो, मिलने तुम्हें रूपनाथ आ रहा है, मिलने तुम्हें रूपनाथ आ रहा है। ओ भटकते भटकते रंग महल से, भटकते भटकते रंग महल से, तुम्हारे महल के करीब आ गया है, तुम्हारे महल के करीब आ गया है। अरे द्वारपालो, मिनिस्टर से कह दो। हाँ, क्या कह दें? अरे द्वारपालो, हाँ, हाँ, बोलो। मिनिस्टर से कह दो। क्या? मिलने तुम्हें रूपनाथ आ गया है, मिलने तुम्हें रूपनाथ आ गया है। मैं कहूँ चौधरी लठ गाड़ दिया, लठ। वाह चौधरी, मैं कहूँ फिल्टर पाड़ दिया आज तो। ओ हाथों में पुंगी, तन पे है लुंगी, कह दो मिनिस्टर से नहीं देंगे चुंगी अब हम, कह दो मिनिस्टर से नहीं देंगे चुंगी। के हाथों में पुंगी, के तन पे है लुंगी, ओ कह दो मिनिस्टर से नहीं देंगे चुंगी। ओ हाथों में पुंगी, तन पे है लुंगी, कह दो मिनिस्टर से नहीं देंगे चुंगी। अरे मेरो धर्म भाई मंत्री बन गयो यार, रूपनाथ की तरफ हूँ चुंगी माफ। अरे ठीक है बाबा, जाओ। तुम एक बार जाकर, जाकर मिनिस्टर से कह दो। अरे क्या कह दें? तुम एक बार जाकर मिनिस्टर से कह दो, रंग महल से नाथ आ गया है, रंग महल से नाथ आ गया है। अरे द्वारपालो, मिनिस्टर से कह दो, अरे द्वारपालो, मिनिस्टर से कह दो, मिलने तुम्हें रूपनाथ आ गया। तू मन्ने जाणे कोनी थानेदार। मिलने तुम्हें तेरी वर्दी उतर जाएगी थानेदार। रूपनाथ आ गया है। अरे थानेदारो, थे मन्ने जाणो कोनी नी, रूपनाथ के मंत्री को धर्म भाई है खास। जे बिने ठा लाग्यो नी के थे धर्म भाई ने बारे रोक्यो है, मैं कहूँ थारी वर्दी उतर जाएगी दोनों की। अरे थे अजे रूपनाथ ने जाणो कोनी चौधरी, मैं गड़गड़ गुम्बा की जड़ पीस के नी चौधरी के रोज सुरमो घालतो मैं, है नी? मेरा बड़ा तकड़ा संबंध है म्हारा। जद ठा पड़ गयो नी के रूपनाथ का ए आदमी जानकार है, मैं कहूँ मैं थाने डीएसपी बनवा दूंगा रातों रात। मैं तने पागल लागां के? चाल, चाल। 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 अरे मैं थारो है नी राशन कार्ड बनवा दूंगा बिना ब्याह होए। ई वास्ते मन्ने थोड़ो सो जाण दे। अरे मैं कहूँ मेरो नाम ल्योगा, थारो प्रमोशन हो जाए, डीएसपी बन जाओ, मन्ने जाण। अरे मामलो की है यार, कौन है? तंग कर रहा है, बार बार अंदर जाने की कोशिश कर रहा है। कोई बात नहीं बाबा जी, आप बैठो, आपके नाम की पर्ची ले लो और अंदर भिजवा दो। हाँ, ठीक है, मिलवा दो चौधरी यार, थोड़ा सा। बिल्कुल, बिल्कुल, भिजवा दो। हाँ। अरे वो गयो तो ना, मन्ने ही जाण दे यार। यहाँ पे रुक। अरे पर्ची की कई बात करो, मैं बना दूंगा पर्चो, जे मेरे धक्के चढ़ गया तो। ये मन्ने जाणो कोनी नी आज ताई। ये लो पर्ची, इस पे अपना नाम लिख दो। अच्छा, अच्छा। नाम लिख के दिए मिला देगो मंत्री? अरे चौधरी यार, मन्ने नाम लिखणो कोनी, अब अंगूठो लगा दूं के? अपना नाम लिख दो, नाम। चौधरी, नाम लिखण कोनी, मैं निशानी बणा दी। अरे तू जाके देख, या पर्ची देखते ही जे भाज्यो नहीं आवे तो मन्ने कह दी। थानेदार, तू रूपनाथ को वीडियो देखे करे के? देखे करे नी? बढ़िया लागे नी? तो चौधरी, वो रंग महल आलो मैं ही हूँ यार, तू मंत्री मिलाने की कोशिश करे नी। भले रूपनाथ होवे चाहे बचीड़नाथ होवे, अंदर कोनी जाण दूं, मेरे नौकरी का सवाल है। चल, नौकरी मैं लगवा दूंगा मंत्री ने, ठीक है यार। कियां जंतर, कियां कोनी जाण दूं। के हाल है चौधरी? माछर खावे है के तने? के हाल है? मैं कहूँ माछर खावे है के तने थानेदार? अरे तू जाणे कोनी रूपनाथ की माया। सुनते ही दौड़े चले धर्म भाई, लगाया गले से दूरी मिटाई, लगाया गले से दूरी मिटाई। के सुनते ही दौड़े चले आए भाई, लगाया गले से दूरी मिटाई। सुनते ही दौड़े चले धर्म भाई, लगाया गले से दूरी मिटाई, लगाया गले से दूरी मिटाई। चौधरी, कोठी सरकारी है के कब्जो करियो है आगे? हुआ ऑफिसर को बहुत ही अचंभा। रंग लाग रहे। हुआ ऑफिसर को बहुत ही अचंभा, मेहमान कैसा ये अजीब आ गया है, मेहमान कैसा ये अजीब आ गया है। चौधरी, गड़गड़ गुम्बा की जड़ है, पीस के ले आयो, एक सलाई फेरूंगे, तेरी आंख्यां सै चन्नन हो जैसी, केड़ा जनता की समस्या तेरे समझ आ जाए। मेरे यार सुदामा रे, भाई घणे दिना ते आया। ओ मेरे यार सुदामा रे, भाई घणे दिना ते आया। बराबर में अपने संत बैठाए, खुशियां मनाए, फूले ना समाए, खुशियां मनाए, फूले ना समाए। बराबर में अपने क्या कहना। संत को बैठाए, वाह। खुशियां मनाए, फूले ना समाए। बराबर में अपने संत बैठाए, खुशियां मनाए, फूले ना समाए, खुशियां मनाए, फूले ना समाए। ना घबराओ प्यारे, अच्छा। सुनो धर्म भाई। सुना दे। ना घबराओ प्यारे, ओ प्यारे, सुनो धर्म भाई, खुशी का समा तेरे करीब आ गया है। पक्की बात है चौधरी। खुशी का समा तेरे करीब आ गया है। खुशी का समा चौधरी, फिल्टर पाड़ दिया है। करीब आ गया है। हाँ, खुशी का समा तेरे आदमी तो फिल्मी है ना। करीब आ गया है। मेरे यार सुदामा रे, भाई घणे चौधरी, अड़े कीलड़ा में तो बता दे मने। मेरे यार सुदामा रे, भाई चौधरी, तेरी सरकार ने कील दूं रे। मेरे यार सुदामा रे, भाई घणे दिना चौधरी, मेरे तो नाग है, जंप मार के डंक मारे, काट के दिखाऊंगे तने। भाई घणे दिना ते आया। अरे रोक दे मित्र, चौधरी एक बर्गर मंगा ले यार, एक गोली आलो बत्तो मंगा ले। बैठ रूपनाथ, और सुना। मैं कहूँ चौधरी, चढ़ती कला, गुरु गोरखनाथ की कृपा है। अर बड़ी खुशी हुई यार, भाई मंत्री बण गयो है। हाँ, देख ले यार, कैबिनेट का मंत्री बण गया रूपनाथ। मैं कहूँ, जियां ही ठा पड़्यो नी चौधरी, डेरा गा मां जश्न शुरू हो गयो। तो तन्ने कियां बेरो लग गयो? चौधरी, मैं कोई न्यूज पढ़ी। हाँ। बाजी पूंगी, फेर मैं कहूँ खड़दू पाड़ दिया, फिल्टर पाड़ दिया सारा, नाथ आ गया मैदान के मां। होया? हाँ। खूब नाच्या के? खूब, मैं कहूँ पूछ ही ना। तो कोई वीडियो वाडियो बणाई? वीडियो बणाई चौधरी, हॉटस्पॉट दई, मैं तन्ने दिखा दूं वीडियो। ओह नो! बियां तो रूपनाथ, मैं मंत्री बण गयो तो तू ही बण गयो, समझ ले। अच्छा, आ बात है। हाँ? इयां लागूं के मैं मंत्री सूं? अरे तू तो महाराजा सो लागे, मेरो भाई है यार, कोई बात है के? चौधरी, कृपा तकड़ी हुई यार, मंत्री बण गयो है, कमाल है यार। वो क्यों है यार, पार्टी की कोई टिकट तो लेणी कोनी, ना ही आपां ने कोई देवे वो। साची बताऊं के टिकट चौधरी तन्ने कोई बस की कोनी है। अरे तू धीरे बोल। नहीं, आप मैं मंत्री हूँ। इमें के शंका आली बात है, आपां ने कणी ट्रेन की टिकट कोनी दी आज तक। ले भई रूपनाथ कैबिनेट का मंत्री बण गया, आपां ने कोई पार्टी टिकट तो दे कोनी, अर तेरी मेरे चर्चा एरिया में हाई शुरू का, तो मैं के करियो, नॉमिनेशन भर दियो निर्दलीय, चुनाव जीत गया। और मैं सरकार बोली समर्थन म्हाने दे दो और मैं थाने मंत्री बणा द्यांगा। वाह। तो समर्थन दे दियो, आपां कैबिनेट का मंत्री बण गया। वाह, वाह, चौधरी, इने कहे आंधे के पग नीचे बुटबड़ आ गई। काल रेमावती मने कह्यो, हाँ, कि आपणो भाई मंत्री बण गयो तो जाके मिल के आओ। भई सांवरिया की कृपा हुई है, देख ले। हाँ, तो है ही चौधरी, गोरखनाथ की कृपा तो हुई है। और बता, तो तू आयो क्यां पर हो? मैं कहूँ चौधरी, मैं एक नई बैटरी पर चालण वाली स्कूटरी ली है। हाँ। और मैं कहूँ बस मैं फिर धर कूच धर नगरी चाल्यो जणा चाप दी वा गाड़ी ने। अच्छा। सीधो आगे तेरे महल के बारे ही रुक्यो। अच्छा। रुक्यो, मने ए बेटा गार्ड अंदर कोनी आण दिया। मैं कह्यो फेर वाने वो गाणो तो सुण्यो, मैं कह्यो तू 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 तारा तोड़ो ना दिल हमारा। इतम पर्ची पूग गई चौधरी तेरे कने। अच्छा। मैं कह्यो रे चौधरी ने ठा पड़ गयो नी, थे रूपनाथ को रस्तो रोक्यो, थारा फिल्टर पाड़ देगा, वर्दी उतर जी थारी। अरे एक बात तो बता। हाँ। तू बा बींड मांड के क्यां भेजी, तेरो नाम लिख के भेज देतो। अरे चौधरी यार, तन्ने ध्यान है, मैं स्कूल के लार कर गेड़ हूँ, पढ़ेड़ो तो हूँ कोनी। मने बे कह्या पर्ची में नाम लिख के भेज, अब मैं नाम लिखणो कोनी आवे नी। अर जे मैं लिख दूं यार, तो तू बता किंगा समझ आवे मेरो लिखेड़ो। हाँ, बात मैं तो इयां लिखूं जियां मकोड़ा ने स्याही में डबो के गेरां र बो इयां पन्ना पर फिर लिया नी। हाँ। बिसा शब्द लिखूं यार। जणा मैं सोच्यो यार, चौधरी मने पिछाण जेगो, मैं बींड मांड दी बींगे ऊपर। मैं बींड देख के पहली तो इयां समझ्यो यार, ओ के है। फिर मेरे एकदम दिमाग में आयो, रूपनाथ है पक्को, जद भाज्यो यार। हाँ, मने ठा, मेरो भाई के ये भनक पड़ते ही भाई भाज पड़ेगो। ले यार, ठीक कर्यो तू आ गयो। तो और बता यार, एक बात तो है, तू गांव में आयो, की न की भाभी मेरे वास्ते भेज्यो जरूर है नी? चौधरी, ओ देख, रूपनाथ ने आपने भेज दियो, और के चाहिए वो बता। अरे नहीं, नहीं यार, मने दिखे की न की भेज्यो है यार। अरे काचर। हाँ। अबे यार चौधरी कमाल करे वो, इयां सुण लियो, कभी मैं तो गरीब आदमी हूँ चौधरी। अरे वाह। मांग मूंग के दाणा, अर टाइम पास करूं। ए काचर कोनी चौधरी, ए मटकाचर है। ए देख, हैं? अब तने ध्यान है, जिसाक आसा पासा मने मिल्या, मैं मेरे भाई मंत्री खातर ले आयो चौधरी, गरीब आदमी झोंपड़पट्टी में रहा, ज्यादा तो की हो कोनी। झोंपड़पट्टी में रहा? हाँ। पीए साहब, रूपनाथ ने 3 लाख रिया मकान की ग्रांट अलाट कर दे। हाँ तो बहुत बहुत धन्यवाद चौधरी यार। रेमावती आ ही जिक्र करे ही कभी वो चौधरी कने जासी नी, चौधरी आपां ने कोई झोंपड़पट्टी वाली जगह मकान दे दे। और के भेज्यो है? अरे और यार। तू यार लकोवे क्यों है, बतावे कोनी? अरे मैं कह रही होले सी मैं एकलो खा लियो यार चौधरी, चौधरी। बादाम, बादाम, मूंगफली। हाँ, ए देसी बादाम है चौधरी। तू कठे थे बीजो के? अरे बीजां के है चौधरी, मूंगफलियां की खेप आ रही है। बीजां तो क्या मां चौधरी, आपके तो तने ध्यान है जमीन की कोई पत्ती है कोनी। इन्ना बिना भाई बंधुआं ने कह्यो मैं कि यार मंत्री ऊं मिलण जाऊं, तो मंत्री ऊं मिलण जाऊं, मैं के लेके जाऊं? तो बां मने चौधरी मूंगफली दे दी थी। अब बिना आपके जे जमीन हुवे तो आप बीज ले देसी बादाम। अब जमीन तो है कोनी चौधरी, मांग पीन के ल्यायो हूं तेरे खातर यार भाई। साहब, एक मरबो अलाट कर दे रूपनाथ ने। हाँ, हाँ सर, नोट कर लिया। साची कह के मने यहाँ कोई सपना ना आता है। और सुना रूपनाथ। और तो बस चौधरी गुरु गोरखनाथ की कृपा है। चौधरी काचर भेजे है, रेमावती मूंगफली भेजी है। अरे और चौधरी ये मंत्री बनने की खुशी में बींड दे दियो यार, मैं और तो के दूं। काचर के बदले घर दे दियो, मूंगफली के बदले जमीन दे दी, कठी बींड के बदले वो मंत्री पद ना दे दे। अरे मंत्री जी, करो के हो, ओ आंगो गहणो है, वो आपां कोन ल्यां। अच्छा, ठीक है। मन्ने मकान अलाट करियो है नी, ईं खातर तो बहुत बहुत धन्यवाद चौधरी। मैं भूमिहीन हूँ, मन्ने जमीन अलाट करी है, ईं खातर भी बहुत बहुत धन्यवाद। पर मैं तो चौधरी मंत्री को धर्म भाई हूँ, जणा मन्ने मकान अलाट कर दियो और एक मरबो जमीन अलाट कर दी। अब सोचो, इसा कित्ता नाथ फिरण लाग रिया है, बै कोई मंत्री का धर्म भाई कोनी चौधरी। पर चौधरी, एक छोटी सी समस्या है यार। बता रूपनाथ, के समस्या है? समस्या आ है चौधरी के जित्ता भी घुमंतू लोग है नी, जियां भोपा है, गडरिया लोहार है, म्हारे बरगा नाथ है, ए गाम गाम में घूमे, फेरी दे, तो चौधरी बे सरकार जका थारे मकानां का पीसा दिया है नी गरीब आदमी ने, बे म्हाने मिले कोनी चौधरी। बे म्हाने इयां कोनी मिले के बे म्हाने राशन कार्ड, वोटर कार्ड के सागे पट्टो मांगे चौधरी। अब म्हे घुमंतू लोग एक जियां टिकां तो म्हाने पट्टो मिले। तो थे इयां करो मंत्री जी, सारी पंचायतां ने इयां एक सर्कुलर जारी कर द्यो, आदेश जारी कर द्यो कि जका घुमंतू लोग जकी पंचायत में बैठे है, बाने तुरंत सरपंच पट्टो जारी कर दिया। पट्टो जारी करते ही चौधरी सारां ने 3-3 लाख रुपया बण जी, रूपनाथ बरगा कठै कित्ता महल माळिया घर घाल लिया छोटा छोटा। अरे पट्टो चौधरी वो समझ गयो के पट्टो मतलब जको जमीन को पट्टो बणे वो। मन्ने पूछो मैं के पट्टो कियां बणे? मन्ने बां थाने में घाल दियो के बठे पट्टो बणे। मैं जाके थानेदार ने कह्यो, मैं कह्यो पट्टो दे। बण चौधरी मन्ने दो पट्टा दिया। मेरा चिरमराट लाग्यो रह्यो चौधरी 3-4 घंटा ताईं। किसो थानो बता मन्ने। अरे अब चलो गई बात, आई गई बात होगी चौधरी। तो तू पुट्ठी जगह पट्टो लेण गयो, भी काम तहसील को जावे थाना में लेण, तो थाना वाला तो जी हिसाब ऊं दे, बी हिसाब ऊं देसी। अरे चौधरी, मन्ने ठा कोनी हो, फिर मैं दूसरे एक थारे बरगो चौधरी मिलियो, बीने कह्यो, मैं कह्यो यार पट्टो, बण मन्ने वो ट्यूबवेल की मोटर में पट्टो घाले करे नी, वो दे दियो चौधरी। एक ने फेर कह्यो पट्टो, बण कुत्ता के गळ में घालण वालो वो पट्टो दे दियो। बाद में ठा पड़्यो रे जमीन को पट्टो हुवे वो चौधरी, पट्टो नहीं हुवे नी, इत्ते बे सरकार का 3 लाख रुपया म्हाने घुमंतू लोगां ने मिले कोनी। ये साहब नोट करो। हाँ। मैं इयां रूपनाथ बात करूंगा के संविधान के अंदर ऊपर के कानून है, के सिस्टम है। तो आ मैं थारी एप्लीकेशन जिकी अब नोट कर ली, इन्हें मैं आगे ताईं पुगाऊंगा। बा चौधरी पट्टा आलो झटको लाग्यो नी, जद मन्ने एहसास होयो कि यार शिक्षा तो बहुत जरूरी है। तो चौधरी एक है नी अब विधानसभा के मां बिल पास कर दे, के भई जित्ता घुमंतू लोग जकी पंचायत में बैठे है, बाने बस बठे ही पट्टो जारी करो, बठे ही मकान दो और भूमिहीनां ने चौधरी जमीनां दो और टाबरां ने बांगा ने पढ़ाओ और बांगी स्वास्थ्य को सागे और कोई जुगाड़ बिठाओ। तो चौधरी आपां तो कोन पढ़्या, पर मैं सोच्यो यार भाई मंत्री बण गयो तो घुमंतू लोगां के बच्चां को भविष्य बढ़िया हो जाएगो, के ठा बे बच्चा शिक्षित हो गए और बे काल ने कोई आछो ऑनलाइन कोई काम शुरू कर दिया। म्हे तो मांग मांग के फेरी द्यां चौधरी, जे पढ़्या लिख्या होएगा म्हारा टाबर तो बे ऑनलाइन बिजनेस करेगा, तो बच्चां के पढ़ाई के भविष्य को सवाल है चौधरी। देख रूपनाथ, ओ तो देख हर भारतीय को एक मतलब राइट भी बणे, अधिकार है बिंगो। भाई जब समान अधिकार मिले है इस देश में तो बां घुमंतू या थारी बिरादरियां सागे भेदभाव क्यों होवे? हाँ। तो बां सागे बाने भी मिलनो चाहिए नी, बी चीज, बी योजना को लाभ मिलनो चाहिए। बिल्कुल। वे भी आपका बच्चा ने पढ़ावे, हाँ, हाँ। अच्छी शिक्षा दे, अच्छो रवे, सही है। ढंग ऊं। नागरिक तो भाई देश का ही है। एक बात है यार रूपनाथ। हाँ। यार तू गरीब आदमियां की देख बहुत आवाज उठावे यार, अच्छी बात है। चौधरी उठा ल्यां कदी कदी यार, मौको मिले जना। अरे जूता। ए, जूता चौधरी मेरो एक धर्म भाई है अभिषेक मटोरियो। उठा के तो कोई ले हो जी। अरे वो नोर को रहण वाला, बांगे बठे जूती बड़ी सुपर हिट बणे है पूरे। के नाम है? अभिषेक मटोरियो मेरो धर्म भाई है, बण मन्ने जूता को जोड़ो गिफ्ट दियो अबकाल दिवालिया ने। अच्छा, अच्छा। यार एक बात है, कदे तो तने सफेद जूता और सफेद जुराब, तेरो वो एमपी लागेड़ो एक। हाँ, एमपी लागेड़ो न्यालचंद दिल्ली रे। जी हाँ। हाँ। अरे जूता तने अब वो अभिषेक मटोरिये ल्या के दिया मन्ने चौधरी। और मैं तने के दियो? हंसता ही तो तै गोता ही दिया है चौधरी। अरे नहीं, नहीं करां। हाँ, पीए साहब, जित्ती बात रूपनाथ अभी बताई, मैं सारी नोट कर ली। आने प्रॉपर आने करा के प्रिंट और मन्ने बताई, तो वो काम आपां करवाणो है, बहुत जरूरी। हाँ, जो प्रॉपर कार्रवाई है डॉक्यूमेंट्स की, वो करके और इनका जो, ठीक है? ठीक है। के सुनते ही दौड़े चले आए भाई, लगाया गले से दूरी मिटाई। सुनते गले से दूरी मिटा।